अउ खुलेआम लूटे जाथे, जमीन ला बंद करे जाथे, कानून ला ताक रख के, जैसे एकरे मन के सरकार हे। ठीक है, ये हरियाणा से लाया है जमीन। हाँ, ठीक। छत्तीसगढ़ की पूरी जमीन तुम्हारे है? हाँ, हमारी है पूरी छत्तीसगढ़। क्या चुप रहेंगे? क्या चुप रहेंगे? रेप किसको बोल रहे हैं? रेप किसको बोल रहे हो आप? क्यों बोल रहे हो तुम? मेरे को क्यों बोल रहे हो? तो तेरे को कहाँ बोला? अभी बोला ना, तेरे को बोला ना, सुनना। चुप कर, चुप कर। चुप करो, चुप करो, नहीं करेंगे। तुम गुंडागर्दी कर रहे हो। सुनो, मैं बोल ओकर कहना है जो उखाड़ना है उखाड़ लो, मतलब ओमन जमीन ला लेकर के आए हरियाणा से, यूपी से, बिहार से, ओकर सेती यहाँ पर बोलथे जो उखाड़ना उखाड़ लो। अभी का सोचे हो, का करहू? अब हमन अपन हमर काम करबो, हमन जाबो अभी थाना जाबो, थाना चलत हन अभी, थाना में बातचीत करबो। थाना जाबो, देखना पुलिस ओकरे मत लिया। अरे तू पवन अग्रवाल है ना? ये तेरी जमीन है, तेरे बाप का हरियाणा से लाया है, राजस्थान से लाया है। संगवारी हो, आप मन देख सकत हो कैसे टाइप के जेन अग्रवाल व्यक्ति हे, तेन छत्तीसगढ़िया मन ला दबदबावत हे। एक तो रोड जेन आए जाए के कंटिन्यू ये रद्दा हरे, तेमा अपन दीवार ला रातों रात खड़ा कर दिस। अउ खड़ा करे के बाद म देखो कैसे छत्तीसगढ़िया मन साथ दबदबा, एक गुस्सा के साथ म बात करत हे। ओकर गुस्सा ला देखो, एक तो ऊपर से यहाँ पर जगह ला कब्जा करना अउ ऊपर से दादागिरी दिखाना। सरकारी स्कूल हे, लइका मन ह अउ लोगन मन ह रोज इहती ले आना जाना करथे, उंकर रोज के आए जाए के एके ठन रद्दा हावे, अउ आजू बाजू म कोई रद्दा नइ हे। एती घर जो हे ओमन बिक चुके हावे पूरा एती, अउ इही ह मेन रद्दा हरे आए जाए के, सरकारी स्कूल सामने म हावे। बाकायदा समझा दे रिहिस कि ये जो रास्ता है, आप मन देखत हो वहाँ टंगाए भी हावे, यह भूमि राम विहार कॉलोनी की है, आज से यह रास्ता बंद किया जा रहा है। त ये जो आए जाए के रास्ता हे तेन ला पूरा बंद कर दिस, अउ यहाँ पर ओकर बाउंसर मन ह बैठे रिहिस हे।